के तिहार हे अउ पोला के तिहार में जो हे बैल दौड़ होथे। रायपुर किंग B2S। पता, पहली जब तिहार होत रहिस हे यहाँ, जब बइला वइला दौड़ होत रहिस हे अउ पोरा तिहार होत रहिस हे, तब पहली कैसे टाइप के होवय, अब कैसे टाइप के पोरा तिहार होवय? नहा धोवा के लास पहली, हाँ, सजा के। अब नहा धोवा ल लागही दादा, साबुन लगाबे तभे बनही गा। इस साल जीतेगा ना तो तीसरा साल, 3 साल लगातार आएगा। 3 साल लगातार आएगा। ऐसे? हाँ। आधा ज्यादा मोरे बचे। आधा ज्यादा तोरे? हाँ। ऐसे का? राउत हम हैं। राउत हरस? हाँ। ऐसे ती सब ला देखथस? सब ला मैं देखता हूँ भैया। ऐसे? बरदी चराथे। ऐ? बरदी चराथे। पहला दूसरा आथे? पहला, पहला उठा भैया। यही मना? हाँ। ऐसे? कितना दिन ले तैयारी करवा सकते हैं दौड़े के? ये मतलब सब अंडा वंडा खिलाते हैं, थोड़ा शराब हो गया कर। अरे, एकर का नाम है? जय वीरू है। जय वीरू, एकर मन के नाम है दोनों झन के। छत्तीसगढ़ के बहुत कम शहर है, जिहाँ जो है ये प्रकार के बइला दौड़ या बइला मन के सौंदर्य जो है, बइला मन ला सजा के लाए जाथे। अब भाईचारा मन जो भी आए, तो कहे इसने हमन की चल ठीक है, दौड़ाने कोई मतलब नहीं ना। दौड़ाना है। दौड़ाना है। के तिहार है और पोला के तिहार में जो है बैल दौड़ होथे। हर गांव में लगभग बैल दौड़ पहली होवत रहिस, लेकिन अब ये विलुप्त होवत जात हे। रायपुर के भाटागांव में हूँ, रायपुर के भाटागांव में जो है बैल दौड़ के आयोजन पिछले कई साल से होथे। आज भी बैल दौड़ के आयोजन होए पोला तिहार में। एती देखा, बइला मन ला कैसे सजा सजा के लाए, ओती देखा, लोगन मन कतना उत्साहित हे, लोगन मन से बातचीत करबोन। हाँ गा, बइला ल कब ले सजाओ तुमन बइला ला? भाई, पुराना पीढ़ी निकल गई, पर ये बइला जिंदा है अभी तक। कैसे? दौड़ते हो बइला? हाँ, भाई, का लगाथे, दौड़ी नहीं है। हाँ। दौड़ी काबर नहीं का? तब पूरा तैयारी करवा दो पहली तुमन। हाँ, पहली तैयारी है, लइका लइका मन हा। ये जो आप मन ला लइका दिखत भैया, ये देख जो लइका, ये पूरा हमारे 2 दिन से पूरा तैयारी करत हे, वो तैयारी में लगे हैं। दौड़ाना है बइला दौड़, ऐसे बचवा नान चल रही है, तब के दौड़त हे। हमार संस्कृति कार्यक्रम है बइला दौड़। बहुत संस्कृति कार्यक्रम है हमार, जैसे जोहार छत्तीसगढ़ हमन जोड़ के हवन, वैसे हमार संस्कृति के कार्यक्रम है। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी, जय अमित बघेल, हमार बॉस अमित बघेल। एती देखा, एती अउ दिखाते हैं, एती देखो, कतना सुंदर जो है बइला ला एती सजा के लाए गे, एती देखो, भारी मस्त सजा के लाए जी बइला ल जी। हाँ। कौन वाला हंसते हैं? भाटागांव। भाटागांव ले? हाँ। तोरे बइला है? हाँ। हाँ। भारी जबरदस्त सजाते हैं। हर साल ऐसे ही रहता है हमारा। ती सजाथस? हाँ। ऐसे एक आध वो इनाम पाए कि पाए? हर साल पहला आता है सजावट में, इस साल सजा कर। हाँ, हाँ, बता भैया, बताते हैं, बता। लीनकांत साहू, मठ पुरेना। हाँ। बइला 3 साल से आत हे, ये चौथा साल हे। ई बइला? हाँ। कैसे? लीनकांत साहू, मठ पुरेना दौड़ में। हाँ, हाँ, हाँ। हाँ। पहला पहला आयस? पहला भैया तोला अभी ये रिकॉर्ड दिखलात हूँ तोला। हर साल, हर साल हमरे बइला। हर साल पहला आता है। दौड़ में। ऐसे कितना दिन पहले तैयारी करवाता होता दौड़ के? अब एकर भैया एक हफ्ता पहले हमला तैयारी करे बर लगथे गा, खेती किसानी के दिन हर आथे त थोड़ा ये बोल दे। छत्तीसगढ़ महतारी की जय। हरेली तिहार से तैयारी करे बर लगथे गा। ये दे हमर बइला मालिक भाई, दो शब्द मार थोड़ा कहूँगा। ये मैं हमर खिलाड़ी भैया, कौन है भैया खिलाड़ी? एती आना का बोलना का? जोहार छत्तीसगढ़, मोर नाम है उमेश छत्तीसगढ़िया, मठ पुरेना के निवासी। ये बताओ, ये बताओ तुमन, हाँ, ये बइला ला जब ये पोरा तिहार मनाथे, त बइला ला जब दौड़ा के तैयारी कराथो, कतना दिन पहली तैयारी करवाना रहिथे के? हमर बइला नहीं लगे तैयारी करे बर। नांगर जोत के सब तैयारी है मना। हाँ। अभी जहाँ दौड़ा ले, देख रोड में दौड़ा ले, हमार बइला हा खेत में जैसे टैलेंट दिखाथे ना, नांगर जोते के, सब जगह वैसने आज हमार पोरा तिहार है छत्तीसगढ़िया मन के, हाँ, हाँ। तो इसने अभी दिखाही टैलेंट ला। अब हमार बइला आज 4 साल हो गए। ये सियान ये बता, पहली जो पोरा तिहार हुआ, हाँ। पहली के पोरा तिहार के आयोजन कैसे होत रहिस, अभी कैसे होत हे? पहली अउ अभी में बहुत अंतर है, जमीन आसमान। हाँ, हाँ, हाँ। पहली अतना उत्सव लगे तो बहुत मजा आए, लोग लइका सब ल, सियान ल। हाँ, हाँ, हाँ। अभी ना उतना नहीं है मजा। हाँ, हाँ, हाँ। तहूँ बइला ला दौड़ाए बर? नहीं ना, नहीं, संगवारी सन आए हँव। संगवारी संग आए हँव? हाँ। कैसे? मोर दोस्त हे रे शंभू। एकरे बइला हरे गा? एकरे बइला हरे, एकरे सन आए हँव। कतना ठन बइला लेके आस गो? हाँ, हाँ, हाँ। हाँ। त हर साल आथव अइसने? हाँ, हर साल आथन हमन ह। सुन ना, अउ दौड़ वाला वीडियो बनाबे ते। बनाहूँ ना यार, वही बात तो है। तोला देखाबे, तोला देखबे तान ते। हमर बइला मन ला याद हे। ये तो एक काकर बइला हे? ये हमर मठ पुरेना के बइला हरे। लीलकंठ साहू। ए ले लीलकंठ साहू। ये तोर बइला हे? हाँ, 2 साल से पहला हे, 2 साल से पहला। 2 साल ले पहला नंबर आथे। पहला। का खवाथस पियाथस बइला ल ते तो? कुछ नहीं पिया भैया मैं। नहीं? कुछ नहीं पिया। बासी खवाथन जी, हमर बइला बासी। चटनी अउ बासी खाथे, पताल के चटनी। राम राम बाबा। कोन गाँव के तें? मठ पुरेना के। मठ पुरेना के हरस? अइसे? हाँ। सब्बो झन मठ पुरेना के। हाँ। ईद एन मनाथव, तिहार ला तुमन हर साल, पोरा तिहार ला। ये हमर पोरा तिहार हे। हमर मन के जम्मो मन के नहीं, ये पोरा तिहार हे। हमर मन के बइला नो हे, ये हमर मन के भगवान हे। ये हमर मन के नहीं, इंसान, हमर खेती किसानी करके, सबो ल करके हमर मन के, एकर मन के उत्सव मनाथे नहीं मना। ये हमर उत्सव हे। ये हमर मन के खाना, एकरे मन के हमर मन के देन हे, ये हमर मन के भगवान हे। हमन अतका बड़ बाढ़े हन। हमन खावत पियत हन। एकर मन के दे में हमन खात पियत हन। अइसे तुमन खात पियत हव? हाँ, लक्ष्मी के ऊपर में। ये मन मेहनत करही तभे हमन हमरे मन के हव। ये मन मेहनत करही। कमाथे तब हमन पाथन। हाँ। जब तक ये मन मेहनत नहीं करही, हमन मेहनत नहीं करबो, तब तक हमन कुछ नहीं पावन। अइसे हमर मन के नहीं, ये तिहार हे। एती कतना मस्त जो हे बइला मन ला। तोरो बइला हे जी? हाँ। 30,000 से ला पूरा? हाँ। अइसे कब ले सजास एला? एला 50 साल हो गए भाई। 50 साल? हाँ। मतलब कब ले लाथा बइला मन ला, कब ले लाथा? बइला मन ला 50 साल हो गए। हाँ। हाँ। 50 साल नहीं होय होही का? हो गए ना भाई। हाँ जी, कत्ता हो गए होही? हो गए ना भैया। अइसे? हाँ। हर साल आथे इहाँ बइला? हाँ। हाँ, हर साल आथे। हाँ। एती देखा, बइला मन ला भारी सुंदर सुंदर सजा के। तोर बइला हे गो? यही वाला हे। हाँ, दौड़ही अभी। दौड़ही, काबर नहीं दौड़ही? हाँ। अइसे, एती आ जाओ जी, एती आ जाओ जी। काकर बइला हे मना? रायपुर किंग वाला बइला हे। का? रायपुर किंग वाला। रायपुर? रायपुर किंग, B2S। Raipur किंग हरे इही ह? हाँ। काबर एकर नाम रायपुर किंग डाले हो गा? अब्बड़ कूदत तेकर सेती। अब्बड़ कूदत गा। हाँ। हाँ। तो दौड़ में पहला बार भाग ले कि अउ लेथे इसने? नहीं, वो ले डरे हे, दू तीन बार आगे। हैं? भारी मस्त सजा के लायस ते तो बइला ला। हाँ। हर साल, हर साल, हर साल। हरा चारा खाथे। आदमी वही है। क्या बोले भैया? आदमी वही है, लेकिन जब से स्टार्ट होए ना, तब से आवत है यहाँ। अइसे? हाँ। भारी मच मचवावत गो ये तो गा। ये का है, नया है ना अभी ये वाला। पहली बार आए का? हाँ, ये नया है, पहली बार आए। और एकर पहली याद है ना, वो ओमन थोड़ा सियान हो गए, दिल नहीं लान वाला। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अइसे? ये मन नया नया होथे, थोड़ा चमकथे भीड़ भाड़ देख के। भीड़ भाड़ देख के चमकथे। ये पहली बार आए देखे ला कि ते हर बार आथस? मैं तो हर बार आता हूँ गा। ये साल मोर जानवर मन लाए नहीं, थोड़ा सियान हो गए, लाए नहीं मैं। लगा साल, 10 साल से पहले या दूसरा तीसरा कहीं भी एक ठो स्थान लगथे तो जरूर है। ये बता, 10 साल पहली जो पोरा तिहार में इसने बैला दौड़ होवत रहिस हे, हाँ। तेकर कैसे आयोजन हुआ, वो आज के जो आयोजन होथे ते कैसे है? ऐसे आयोजन तो ठीक है, लेकिन थोड़ा बहुत ज्यादा सुधर गए, पहली बहुत कम रहिस हे। व्यवस्था बेहतर है पहले से। पहली ज्यादा अच्छा रहा है कि अब अच्छा हो गए, पहली बहुत कम रहिस हे। अभी ना, हाँ। हाँ, अभी सब मस्त बांस वास लगे हे और पहली अतेक व्यवस्था नहीं रहिस हे, अइसने चले खुल्ला हवा, एक बार दौड़ावन ऐसे लेगत रहन, ऐसे ढंग के रहिस हे। ओकर मतलब धीरे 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 सुधार होवत होवत ना सुधार होइस हे, लेकिन जानवर कम नहीं होत रहिस हे पहली प्रतियोगिता। पहली प्रतियोगिता नहीं होत। हाँ, ऐसी रहिस हे। प्रतियोगिता होवत हे। हाँ, बता। अब ये जो ना, मतलब एक कंपटीशन के हिसाब से चलत हे। पहली का हे इसने चले वह, ऐसे चलत हे। अब पहली का हे जानवर बहुत आवत रहिस, लेकिन अब का हे थोड़ा बइला मन कम हो गए हे। हाँ। अब का हे आदमी मन ह जानवर पालना चाहत नहीं, सब है ना कुत्ता पालना चाहत हे, जानवर ला कोई नहीं चाहत, सिर्फ दिखावा चलत हे सब आदमी मन के। एकर वजह से आज यहाँ देख ले बइला मन कम हे और गोल्लर गोल्लर ज्यादा दिखात हे। काबर? हाँ, हाँ। सब दिखाए बर लाए हे बस, ऐसे ढंग के हो गए हे। बइला के संख्या कम हो गए हे, गोल्लर के संख्या ज्यादा हो गए हे। हाँ। ऐसे हे। अब लोगन मन कुकुर पालना चाहत हे, बइला आजकल का हे, लोगन मन है ना, कुत्ता पालना पसंद करथे, लेकिन गाय गरु पालना पसंद नहीं करे। और गाय के नाम सिर्फ दिखावा का बस करना हे आदमी मन ला। हाँ, हाँ। ऐसे ढंग के चलत हे अभी। गौ माता की जय कहना हाँ, बस वो दिखावा हरे वह। हाँ, हाँ। और सही किसान तो ही मन हरे, सब आए ते मन हे। देखा, पोरा तिहार जो है विलुप्त नहीं हुआ छत्तीसगढ़ में। पोरा तिहार के जो दृश्य है, तुमन देखा, एती आ जा, एती आ जा, सौरभ, एती आ जा। एती जो है हमारा प्रदेश के जो है विधायक है, अलग अलग क्षेत्र के, विधानसभा क्षेत्र के, वो मन आए, कृषि मंत्री जो है रामविचार नेताम, वो भी पहुँचे। लेती, अउ सब जन पूजा पाठ करत हे। गरवा बइला जो आहे दौड़ में भाग ले बर, तेकर जो है एती पूजा पाठ होवत हे। देखा आप मन हा, अउ छत्तीसगढ़ी वेशभूषा धारण करे हे नेता मन हा। कोशिश हे कि जो कैसे पोरा तिहार पहली मनात रहिस हे, वो पोरा तिहार अब भी मनाए जाथे छत्तीसगढ़ में जो है। कहाँ ले आस भैया ते वो? ये मोखन भाई खड़े। भाई? भाटागांव से भैया। भाटागांव ले? हाँ। ऐसे पहली बार आस का बइला? नहीं, 4-5 साल हो गया आता हूँ। जब से चालू है तब से आते हैं ना हमन। ऐसे तुही मन मनाथव या? हाँ, पूरा शुरू से, बचपन से हमन। ऐसे बचपन ले? हाँ। हाँ। पहले इनाम इनाम नहीं रहते थे। पहले इनाम इनाम नहीं रहते। गोल बार घुमाओ, भगे रावन भाटा के। हाँ। हाँ। अब ज्यादा मजा आता है। हाँ, अब ज्यादा मजा आता, भीड़ उड़। पहले भी बहुत मजा। पहली भीड़ ज्यादा रहा। बहुत ज्यादा बैल रहे पहली, अब तो ज्यादा है बैल नहीं आपस। अब तो बइला च नहीं है। नहीं, बइला नहीं। ये बइला है अभी। हाँ। अब ट्रैक्टर आ गे गा। हाँ। पहले। हाँ, पहली घरों घर, अब नहीं है, तो गिने चुने। एक दो साल हमन भी रखबो, तहन हमन भी नहीं रखन। अब ट्रैक्टर पावर टिलर अब शहर में बसे हन। गाड़ी आ गे। हाँ। हर साल सबके घर में गाड़ी घोड़ा, बइला उला सब रहिस। हाँ, हाँ। अब पूरा नंदा के धीरे धीरे ट्रैक्टर आ गे। सब नंदा जात हे अब धीरे धीरे। है ना? अब जोते का के सब हो गे, है ना? हाँ, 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 हाँ। अब पूरा गाड़ी हो गे, सब हो गे, ट्रैक्टर हो गे, अब बइला नंदावत हे धीरे धीरे। हाँ, हाँ, हाँ। आन साल में तो बइला गाड़ी कुछ नहीं मिल सके। एमा बहुत धन्यवाद देता हूँ भाई। ऐसे। हाँ। एती देखा तुमन, हाँ, पूरा बइला मन ला जो है, यहाँ रावण भाटा मैदान में। उतना हमार खुशी है। हाँ। बहुत बहुत धन्यवाद भाई। हाँ। ऐसे खुश हा बइला धर के लाए होता। हमार खुशी से लाए हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। एती जो है लोगन मन के भीड़ है और लोगन मन है यहाँ पोरा तिहार मनाए बर जो है बइला दौड़ आयोजन करे गे। एक बार मनाना है, और पोरा तिहार के तस्वीर है रावण भाटा मैदान के। कहाँ ले आस भैया तैं? ये रायपुर से। रायपुर ले, ये पहली बार देखत हस? नहीं, नहीं, हर साल। हर साल देखथस? हाँ, हर साल। ऐसे ये तो, मतलब अलग टाइप के आयोजन होथे नहीं, काबर प्रदेश में बहुत कम जगह इसने आयोजन होथे। हाँ, बहुत कम जगह होथे भाई ये साइड पे। ऐसे? यहाँ रायपुर में बहुत काफी समय से है। यहाँ कब से आयोजन होवत हे एकर? बहुत साल हो गए, करीब करीब 15-20 साल से हो गया। हाँ। हाँ, 15 से 20 साल हो गए करीब। ऐसे? हाँ, हाँ। ठीक है। यहाँ कई समय से जो है एकर आयोजन करे जाथे। ओती देखा, जो बइला है, ओती का लावत का, का लावत ओती ले? ओती ले बइला धर के आत हे, गौरी गौरा बैठा के लावत, झांकी निकाले हे। हाँ, हाँ। हाँ, भाटागांव के सोनका पारा घरे। ऐसे? हाँ। देखा, गौरी गौरा जो है बइला में बैठार के लात, ओती तस्वीर ला दिखा, ओती तस्वीर ला दिखा। कैसे जो है, ऐसने हर साल आथे? एकर से बढ़िया बढ़िया आथे। ये साल पानी वानी गिर गे ना, तेकर सेती तो सजाए मिस्टेक हो गे। ऐसे? हव। और ऐसने हर साल सजाथे? हाँ, एकर ले बढ़ बढ़ के सज के आथे। हाँ। हव। भारी मस्त सजाए गो। हव। कोन है सजा के लाए ते? वो भैया, अरे ना, का नाम है रे ओकर रे? कन्हैया सोनकर। कन्हैया सोनकर। हर साल ऐसने सजा के लाथे वो? हव। हम कोन सजाए रे, ऐसा नहीं सजाए, पानी गिरे नहीं यार, ओकर से नहीं सजाए। पानी गिरे, हव। एकर बाद थोकन फीका हो गे तिहार, हाँ? तिहार, हाँ। नहीं तो भारी हर साल पहला आत रही भाई, हर साल पहला है हमारे। हर साल पहला आथस ते? ऐसे ई बइला पहला आथे। हाँ। ऐसे का खवाथस पियाथस गो बइला ल ते, हाँ? हैं? झांकी में का? झांकी वाला है, झांकी झांकी वाला है। हाँ, झांकी वाला है। ऐसे दौड़ वाला है? नहीं, झांकी वाला हमारा। झांकी वाला है तुम्हार बइला। ये मन है चेतन दौड़ वाला। ये मन दौड़ वाला है मना? ये मन दौड़ वाला बइला है। ऐसे ये का झांकी वाला बइला है। ऐसे एकर का नाम है? हाँ, जय वीरू है। जय वीरू एकर मन के नाम है दोनों जन के। और एकर दौड़े वाला के? चेतन। है? काकर, तोर हरे है? हाँ। ऐसे? भारत सोनकर। भरत सोनकर। बइला मन के का नाम रखे? रंगा बिल्ला। रंगा बिल्ला रखे हस? हाँ। कब ले दौड़ा तोर बइला मन? ये तो 3-4 साल हो गए। 7 साल ले? 3-4 साल हो गए। 3-4 साल ले? हाँ। ये पहला दूसरा आथे? पहला, पहला उठा भैया। यही मना? हाँ। ऐसे कितना दिन ले तैयारी करवा सकते हैं दौड़े के? ये मतलब सब अंडा वंडा खिलाते हैं, थोड़ा शराब हो कर, अरे, ठीक तो बता। अरे, अंडा वंडा खिलाते हैं, सरसों तेल खिलाते हैं। अंडा, सरसों तेल, दवाई सूजी लगाते हैं। तेज दौड़ा बोल के। हाँ, ठीक है। तो एती जो है भीड़ ला देखा आप मन हा, ये भीड़ के तस्वीर देखा, कैसे लोगन मन के जो भीड़ है और ये सब जो पहुँचे, ये मन हा यहाँ जो रावण भाटा मैदान में बइला दौड़ होथे, ओला देखे बर पहुँचे। बइला दौड़ के आयोजन जो यहाँ होथे, ओला देखे बर पहुँचे। और बहुत तगड़ा जो आयोजन है, ये जो है पोरा तिहार में यहाँ होथे, काबर कि अब जो पोरा तिहार में बैला दौड़ के जो परंपरा है, वो नंदा जाथे। छत्तीसगढ़ के बहुत कम शहर है, जिहाँ जो है ये प्रकार के बैला दौड़ या बैला मन के सौंदर्य जो है, बैला मन ला सजा के लाए जाथे, वो होथे। काफी लोगन मन के जो भीड़ है, यहाँ पहुँचे है। जो लोगन मन है, बाबा मन है, ओकर ले बात करो। बाबा, राम राम गो। राम राम। कौन गाँव ले आस बाबा तैं गो? भाटा गाँव। भाटा गाँव ले आ? हाँ। ऐसे तहूँ बइला लास का? हाँ। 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 कब ले लाथस तैं बइला? कम से कम 40-50 साल हो गए मोला लाना। ये दे लावत? हाँ। हाँ, ये बता, पहली जब तिहार होत रहिस हे यहाँ, जब बइला वइला दौड़ होवत रहिस हे अउ पोरा तिहार होवत रहिस हे, त पहिली कइसे टाइप के होवय, अब कइसे टाइप के पोरा तिहार होवत हे? आगू दूसर लावा ना कुदावत भगा जान। अब ये प्रतियोगिता रहिथे। हाँ, हाँ। अब सजावट लासन ये इनाम मिल जाथे। हाँ, हाँ। अब इनाम वो सब मिल जाथे। ऐसे? पहिली ऐसे टाइप के नहीं होत रहिस हे? हाँ, पहिली नहीं होत रहिस हे। पहिली आओ, दौड़ाओ, चल दो। बस, आबर होर एकर किंदारन, रावण ला, अउ लेके जान। ऐसे? अबे 10-12 साल हो गए, अब कुछ न कुछ दे देथे। हाँ, हाँ। ओकर सेती ये में लान के खड़ा कर दे। एती जो है, ये पोरा तिहार के दृश्य है, मोला बहुत मजा आथे। तुमन बताओ, अभी दौड़ होही, तो दौड़ के भी तस्वीर हमन दिखाबोन आप मन ला। ये देखा, भाटा का मैदान जो है, रावण भाटा मैदान जो है, वहाँ जो है बइला मन के जो प्रतियोगिता होथे, देखा कइसे बइला मन हा मैदान में दौड़त हे। हाँ? जानता हूँ आपको। देखथस वीडियो ला? बइला दौड़ देखे ला आयस? हाँ। ऐसे? तो देखा, एती जो है लइका मन तको कब ले देखे ला आथस बइला दौड़? हाँ, हमरो मन के आए हवे ना। नहीं? हमरो मन के आए हवे। तोर बइला तो रेंगत नहीं है जी। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, मत कर, मत कर। तो एती देखा, लोगन मन के जो है बइला मन है एती, कइसे लोगन मन उत्साह मनाथे, लोगन मन खूब मौज करत हे। अउ कइसे, बइला दौड़ देखे ला आत हव? हाँ। भारी मस्त बइला दौड़ होथे लागथे भैया। है? तो ये जो यहाँ के छत्तीसगढ़ में बइला दौड़ की जो परंपरा है, वो आज भी जो है रायपुर में जीवंत है। और वही परंपरा ला हमन दिखाए ला हन कि आखिर जो छत्तीसगढ़ में नंदात हे, जो छत्तीसगढ़ में विलुप्त होवत हे, जो छत्तीसगढ़ के तिहार हे, छत्तीसगढ़ी तिहार हे, वो तिहार ला हमन दिखाए ला हन हमन हा कि कइसे छत्तीसगढ़ में दौड़ होवत हे। कति कोत होही जी बइला दौड़ जी? हैं? बइला दौड़ कति कोत होही? ये तरफ होही ना भैया, यहाँ से कम से कम 100 किलोमीटर दूर है और बहुत तेजी से दौड़ही और बहुत तेजी से, हाँ, और बहुत वापस भी आही। हाँ। और ओला दी गिरधारी भैया हमर पहला इनाम दिही ओमन। ऐसे? हाँ। एती देखो, बइला मन ला कतना मस्त सजा सजा, यही बइला मन दौड़ने वाला है। हाँ, यही बइला मन दौड़ही भैया, पूरा सजा के। हाँ। हाँ। नहीं, पूरा मचाना है आज, छत्तीसगढ़ के तिहार है। हाँ। और सब भाई बोल दो, समझत हस, ये परदेसिया मन ला मार पड़ी भाई। अरे, ऐसने नहीं कहना है यार, ऐसने नहीं कहना है, ऐसने नहीं कहना है दोस्त, ऐसने नहीं कहना है। हमर माहौल खराब करत मन के इनाम मन ला लेगना है। हाँ। जेकर बइला अच्छा पहला नंबर में आही, तेला इनाम देना है, बात खत्म। तोरो बइला है? मोरो बइला है भैया, मत से आए हे गा। और जेमराव से आए ना, तेकर 2000 रुपये इनाम है। और यहाँ मठ पुरना भाटागांव और का बोलते हैं मठपारा, वहाँ से 1000 है गिरधारी भैया खास से मिलही हमन ला। और जो बाहर से आए बइला, वो जोड़ा ला 2000 रुपया मिलही, बोला थे। सजावट वाले भैया मन ला इनाम सजावट के साथ साथ भी है और दौड़ के भी है। टोटल अपन ला मिलही 6000। जैसे बइला अपन जीत गए, चाहे बछवा जीत गए, चाहे गोल्लर जीत गए, सब आए। हाँ, सब आए, बछवा आए, बइला भी आए। कोई उमर के पाबंदी नहीं है कहीं। कोई पाबंदी नहीं है। और हो सकथे हमर बइला मन से ज्यादा हमर बछवा मन दौड़ही। हाँ। काबर हमर बछवा मन बहुत तेज है अभी। ऐसे? हाँ, और हमर जो बछवा है अभी, हाँ। करिया बछवा है, वो कहाँ है भाई, दिखा तो, वो है करिया वाला। ये तोरे बछवा है का, करिया बछवा? हाँ, मोरे करिया बछवा है रे। वो मठ पुरना से आए, और वो हर साल प्रतियोगिता यहाँ से जीतथे, और गिरधारी भैया हमन ला 2000 रुपया देथे। हाँ। एती दिखाबो ना, एती जो है पूरा बइला मन ह लाइन से खड़े होही, और ओकर बाद जो है यहाँ से दौड़ में हिस्सा लिही, दौड़ में भाग लिही। एती आ जा, साथी बोलूँ कि एती तस्वीर दिखाही, एती जो है कैसे बइला मन ह दौड़ में भाग ले बर खड़ा होवत हे, और एकर बाद जो है दौड़ शुरू होही, तो दौड़ शुरू होही तो ओकर तस्वीर भी हमन दिखाबोन कि कैसे जो है यहाँ पे मोर दोनों बइला हरे, देख काका, देख। भाई, हाँ, बता ना भैया। जोहार छत्तीसगढ़। जय जोहार। जोहार छत्तीसगढ़। हाँ। ये हमर परंपरा, हाँ, हाँ। हमर मतलब परदादा, दादा जो भी रहे, एक्स वाई जेड, हाँ, हाँ, हाँ। हमन के ना बइला दौड़ाए के परंपरा चलत आवत हे। परंपरा चलत हे। हाँ, हाँ, हाँ। तभी हमन आए हन रावण भाटा। हाँ, हाँ, हाँ। रावण भाटा आए हन हमन ह। अबे ते अभी चालू होही कि बइला दौड़ाए के, तो ओकर हमन ना यह करबो कि अब भाईचारा मन जो भी आए, ओकर वजह से हमन की चल ठीक है, दौड़ाने कोई मतलब नहीं ना। दौड़ाना है। दौड़ाना है। हाँ। हमन दौड़ाना है। हाँ, हाँ। त भाई अपन लगा दे हे, हाँ। त आके मतलब प्रस्तुत कर लूँ, ऐसे बोलत हूँ मैं। हाँ। ठीक है का? तो मन बइला दौड़ देखे ला आए हो जी? हाँ। है? सब भाई मन के बइला रे गाय है। तुमन दौड़ाय ला? हाँ। ऐसे? त एती जो हे बइला मन हा दौड़े बर तैयार होवत हे। बइला जीती ओदे। का केहेस? ओदे बइला जीती। जीत रहा है ये वाला 2 साल से। कौन से वाला? ये 2 साल से। ये तीसरा साल है, जीतेगा। 5 साल जीतेगा। हाँ। हाँ। पक्का? हाँ। ऐसे? नहीं, पैसा वैसा नहीं लगे हो ना तुमन जीतही कहिके? हाँ, लगे हैं। लगातार लगे हैं। ये जीतेगा ना, ये साल जीतेगा ना तो तीसरा साल, 3 साल लगातार आएगा। 3 साल लगातार आएगा। ऐसे? हाँ। कि तुमन रोज हर साल देखे ला आथव? हाँ, हर साल। हमरे। तुम्हरे बइला हे? हाँ। ठीक है। एती भीड़ बहुत है। और ओती भीड़ के तस्वीर दिखा, भीड़ के तस्वीर दिखा। भीड़, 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 भीड़ बहुत, भीड़। हाँ। हाँ, हाँ, हाँ। त अंदर जाथन हमन, हाँ। का हे, बइला मन दौड़ही त डर हे कि बइला मन हमर मन को मत कूदय, एकर भी डर हे। अउ जो पूरा मैदान, रावणभाटा मैदान जो हे, यहाँ चिखला चिखला हो गया सब तरफ जो है। तहीं हरस वो मालिक हो? हाँ। हेलो भैया। भारी सजा देस, पूरा रंग रोंग कर देस बइला ला। अरे जबरदस्त। है? 2 साल से पहला है, तीसरा बार है। हाँ। पहला ही है। ऐसे? हाँ, बता। अब बैल के सामने आओ ना। अरे, ओती दौड़ मत जाना गा, दौड़ मत जाना गा। अभी कहाँ चालू हो रहा है, हम चालू करेंगे तभी तो होगा। हाँ, तो बता। एती जो है, सौरभ, एती के तस्वीर ला दिखला, बइला मन ला कैसे सजाए गे हे। हाँ, बता भाई, बता, काय कहाथस, बता। बता, का पूछत रहे हस? ये तोरे बइला हे का? हाँ, ये हमरे बइला हे का, मटपुरैना के। माधु लाल बोल तो आओ जी। हाँ, माधो लाल यादव दिखलावे ते हैं। मोर बइला देखबे अभी कैसा राउंड मारे अभी। ऐसे? ये एती के बइला मत सूझत भैया। राम राम सियान। ए, बइला वो बिचकी नहीं गो? बइला बिचकी नहीं? नहीं बिचके, नहीं बिचके बाबूजी। नहीं बिचके। वाह, तुमन हेवा त तुमन ला चिन्ह के का हे गा? हाँ। हाँ, बइला मन ला पूजा करवा रहा, आप मन बलाए हा। हाँ। का हे बइला हा, अब पूजा करहू तुमन हा। भारी मस्त सजा के लगा। है? अब नहवा धोवा के लास पहिली हाँ। सजा के। अब नहवा धोवा ला लागही दादा, साबुन लगाबे तभे न बनही गा। हाँ। त चीला वीला खवा रहे? हाँ, चीला उला खवा के ला है। खवा रहे चीला वीला? हाँ। कैसे? पान फटाका सब फूट गे। हाँ। तुम्हरे मन के एती देखा, बइला ला कतना मस्त सुंदर तरीका से मन सजा हे। अउ ओकर अलावा जो है, वो ना, नहीं उठाथे, नहीं उठाथे, अगर एती जो है, ये पूरा तस्वीर है। एती के तस्वीर ला देखा तुमन हा। ये जो है बइला मन हा। हाँ बाबा। आपको फॉलो करता हूँ ना। बहुत सुंदर। बइला दौड़ देखे ला आस? बइला दौड़ देखने के लिए आए हम लोग भी। ऐसे? हाँ। रुक ना यार, रुका ना, रुका ना। एती का हो गया, एती? रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाथ छोड़ ना, हाथ छोड़ ना। एक बार आगे, हाँ। आगे, आगे छोड़ो। इंटर ले, इंटर ले, इंटर ले। बहुत दौड़ता है मटपुरैना का हमारे करिया बछवा राहुल, इसका नाम है राहुल। ये राहुल है भैया इसका नाम। बहुत दौड़ता है भैया, इसका फोटो पूरा बहुत दौड़ता है ये, बहुत ज्यादा। तुमन तो एक फोटो लानी दादा, सबो झन घेर जा, ऐसे, ऐसे हो ना, ऐसे हो, हाँ। अब देखिए। मटपुरैना के करिया बछवा भाई बहुत ज्यादा दौड़ता है। करिया बछवा। करिया बछवा, और ये बहुत ज्यादा दौड़ता है, बहुत फास्ट है। इसका नाम राहुल है भैया। राहुल नाम रखे हैं। हाँ, हर साल दौड़ता है, बहुत फर्स्ट आता है। ऐसे? हाँ। अगले साल, पिछले वाले साल में भी आया था भैया। इसका नाम करिया बछवा राहुल है। डुप्लीकेट भी आएगा। ऐसे, एती, एती, एती। एती, एती, एती। काय कहत होगा? ये दोनों राहु केतु है। ये फर्स्ट ही आज दोनों। राम लक्ष्मण धनुष चला है, आज दोनों फर्स्ट। एकर नाम है राहु और केतु। कोन रखे गा राहु केतु नाम रखे? राहु केतु का बचपना से नाम है। तुही मन रखे? हाँ, हमर काकर करवाए, काकर करवाए? आए? बाबा साहू कदम चौक मटपुरैना से। बाबा साहू। बाबा साहू। मटपुरैना कदम चौक से। ऐसे तहीं हरस मालिक गरवा के? ए रे, हमर मालिक भैया। तहीं हरस। बाबा साहू मालिक हो। हाँ। राहु केतु ये आज पूरा सब लोग पछाड़ के रखिया जी। टेंशन नहीं है। हम अलग भाई, ते काय कहत हस? ओ चेमट हरे कहत रहो। हमन बइला रेस होत ना, तेला देखे ला ना ना। मैं पछवा लानत रहो, ठाड़ कूद दिस। भारी गमछा उमछा लगा के। वाह, गमछा लगाय ल पड़थे, तभे तो शान बताय ल पड़थे, समझत हे ना, मोर भाई बोलथे। अरे, देख, पछवा लाने हन, पहला नंबर आए, कल भी आई, है ना? पहला आई। हाँ, अगले साल भी आई, आई आ रही से। हाँ। दूसरा नंबर। हाँ, अभी भी आई, लगातार आई, रिकॉर्ड नी टोरे। कुछ क्वेश्चन पूछना भी है, बताही ना। कुछ क्वेश्चन करना, फिर बताही ना होगा। नहीं यार, सब तो बता दिस हे। तोड़ना है ना। रिकॉर्ड तोड़ना है कई बार भाई। रिकॉर्ड तोड़ना है। हाँ, रिकॉर्ड नहीं तोड़ा, किधर से आता है यार? है? पहला आना है ला। ए, दे, दे, भी बोला, दे, सुन ले, बोल ले। काय कहत हो यार? पहला ही कहत हूँ। पहला ही? हाँ। सबो जन ही बइला ल धर के, बछवा ल धर के आवे लागत तुम्हर। हाँ। है? पूरा गैंग। ए आगे, मालिक आगे। हाँ भैया। तोरे बछवा ही? हाँ भैया, मोरे बछवा। करिया बछवा है, करिया। आधा ज्यादा मोरे बछवा। आधा ज्यादा तोरे? हाँ। ऐसे का? राउत हम हैं। राउत हरस? हाँ। ऐसे ती सब ला देखथस? सब ला मैं ही देखता हूँ भैया। ऐसे? बरदी चराथे। ऐ? बरदी चराथे। हाँ जी, बरदी चराथा जी। अरे, गिनती कर ले भैया। राउत, मठपुरना के विकास राउत, मठपुरना छत्तीसगढ़िया क्रांति सेना से। ऐसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना ले। छत्तीसगढ़िया क्रांति। ये जतना दिखत हे, अउ ये जतना महफिल आए, ये पूरा मठपुरना से आए। हमार क्रांति सेना के पहिला हमार सियान बोल दी। ऐसे? हाँ, हमारे सियान हे, दो बात, दो गोठ ओकरे से कर लो। नहीं, गोठ काट रहे हैं, तोर से। 100% डन है। हाँ। एती जो है, बइला मन ला सजाए गे हे। ऐसे देखो। एती जो बइला मन ला सजाए गे, ते बइला मन के तस्वीर है। अब लगभग एती जो है, लोगन मन के भीड़ ला देखो, बइला जो दौड़ होने वाला है, तो लोगन मन के भीड़ जो है, यहाँ पे इकट्ठा हो गए हैं। अउ ये सब लोगन मन जो है, पोरा तिहार में जो बइला दौड़ होथे, वो बइला दौड़ ला जो है, लोगन मन देखे ला है। जो लोगन मन देखे ला है, जो लोगन मन बइला लेके आए है, तो ये लोगन मन से बातचीत करत रहेन कि आखिर बइला मन ह कइसे जो रावण भाठा मैदान है, तिहाँ दौड़त हे। हो गया। अउ जो बइला मन है, कइसे दौड़त हे, एती देखो, वो जो बइला है, सब जइसे तइसे दौड़त हे, देखो। अउ ये लोगन मन ह बइला दौड़ देखे ला जी, ये देखो, ये देख, ये जो बइला है, पहला नंबर आ गया। बइला के पीछे मालिक मन कइसे दौड़त हे। अउ ये बइला दौड़ जो है, वो गाड़ी जो है, वो गिर गे, अउ कई बइला जो है, एती ओती भाग गे। त लोगन मन जो है, बइला दौड़ देखे ला भैया। हाँ, भैया। कोन आ बइला, पहला कोन? वाला है, सफेद वाला है। सफेद वाला। हाँ, सफेद वाला है, वही दे। ऐसे? का ना है, बइला मन के दौड़े, तेकर मन के? वही बताई, वो आज वो देखी। हाँ, पहला नंबर वही बइला ही जो लंबा रहिस ते हा, अउ वही हा पहला नंबर रहिस, अउ सबसे तेज दौड़िस हे। अउ ओकर बाद लोगन मन के देखव, लोगन मन के भीड़ ला देखव, भारी मजा आवत हे। हाँ जी, हाँ। बहुत मजा आत गा, बहुत मजा। पहली बार देखे ला आस कि हर साल आथस? हर साल। हर साल देखे ला आथस? हाँ। ऐसे, त एती देखो, जो बइला मन है, ये मन ह दौड़िस हे, अउ दौड़े के बाद जो है, अब जो है, लगातार एती ओती कई बइला भाग गे, ओती के बइला मन ह, अउ एती अलग बइला मन भाग गे। तो ये जो बइला दौड़ है, अउ लोगन मन ह बइला दौड़ के खूब मजा लेथे। बइला दौड़ के जो लोगन मन मजा लेथे, ओकर मन से ही बातचीत करबो, काबर कि ये प्रतियोगिता होथे। पहली तो प्रतियोगिता नहीं होवत रहिस हे, लेकिन अब प्रतियोगिता होथे। अउ जो लोगन मन आए हैं, तेकर मन से बातचीत करबो। ये बइला दौड़ देखे ला आस गा? हाँ, देखे ला आन भैया। मजा आवत हे? बहुत मजा आवत हे। ऐसे कति कति भागत बइला मन तो एती अरे, ओती। कोई ठिकाना नहीं है, कोनो एती जावत, कोनो ओती जावत है। हाँ। हाँ। हर साल होथे इसने? हाँ, हर साल होथे। मजा आथे हो? बहुत मजा आथे। हाँ। हाँ। ठीक है। हाँ, एती देखा, लोगन मन खूब मौज भी करत हे। अउ थोड़ा बहुत भीड़ नहीं है ना, मतलब पूरा रावण भाठा मैदान जो है ना, वो लोगन मन के भीड़ से पूरा भरे हे। काबर कि ये जो है, पोरा तिहार में बइला दौड़ जो है, अब धीरे धीरे नंदात जात हे। जब पोरा तिहार में बइला दौड़ नंदात जात हे, त जिहाँ बइला दौड़ होथे, वो बहुत कम जगह है। रायपुर के रावण भाठा मैदान ही है, जिहाँ बैला दौड़ के आयोजन होथे। अउ एकर पाके लोगन मन के पूरा भीड़ है, काबर कि हर व्यक्ति ह वो समय ला महसूस करना चाहत हे। वो पोरा तिहार, जो पहली पोरा तिहार मनाया जाए, वो पोरा तिहार ला महसूस करना चाहत हे। इही नाम से जो है, ये देखो, ये मन जो है, वो जीत गे, अउ जीत गे, जीत गे जी, ये मन जी, है, ई मन जीत गे का? हाँ। ई नाम से जश्न मनावत हे। हाँ। ये जो है, बइला मन रहिस हे, ये मन जीत गे, एकर पाके जो है, हाँ, ओकर पाके जो है, लोगन मन जश्न मनात हे, ओकर जो मालिक है, ओला, वो बइला जे मन ला रहिस हे, ते मन जश्न मनात हे। त ये छत्तीसगढ़ के जो एहसास है, जो पोरा तिहार के जो एहसास है, जो पोरा तिहार पहली मनाए जात रहिस हे, वो पोरा तिहार आज भी जीवंत है। तुमन ला यदि देखना है कि बइला दौड़ कैसे होथे, त रायपुर के रावण भाठा मैदान में जब पोरा तिहार होही, त वहाँ आहू अउ देखू, अउ यह महसूस करू तुमन कि पोरा तिहार में लोगन मन कतना उत्साहित रहिथे, कतना लोगन मन अपन तिहार ला मनाए बर उत्साह रहिथे, जज्बा रहिथे लोगन मन में। अउ ये जज्बा है, लोगन मन के भीड़ जो है, ये लोगन मन के जज्बा है। यही पोरा तिहार ला पूरा मनाए बर पूरा राजधानी रायपुर, जो हमार राजधानी है, शहर है, उहाँ के लोगन मन ह पोरा तिहार ला मनाए बर, बइला दौड़ ला देखे बर इहाँ रावण भाटा मैदान में सकलाए हे। अउ भारी संख्या में सकलाए, संख्या तो नहीं बता पाऊँ, लेकिन बहुत संख्या में सकलाए। आज भी बइला दौड़ ला देखे बर लोगन मन में कतना उत्साह हे, तुमन तो खुदे देखत हव। अउ ये पूरा पोरा तिहार जो रावण भाटा मैदान में मनाए गिस, तुमन एकर पहिली इहाँ के ऐसे वीडियो देखे हो कि नहीं देखे हो, कमेंट करके जरूर बताओ। अउ ये जो आज के जो वीडियो देखाएंव, वो कैसे लगिस हे, वहू ला कमेंट करके तुमन बता दू। अउ छत्तीसगढ़ के संस्कृति से जुड़े हर वीडियो हमन कोशिश करबो तुमन ला दिखाए के, काबर कि हमन मन के काम हे छत्तीसगढ़ के हर खबर अउ छत्तीसगढ़ के हर संस्कृति ला तुंहर तक पहुँचावन।